सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। उमर अब्दुल्ला जम्मू कश्मीर के मुख्यमंत्री पद के लेलन शपथ। जम्मू कश्मीर में कांग्रेस सरकार में शामिल न होयल। नयाब सिंह सैनी आज लेतन हरियाणा मुख्यमंत्री पद के शपथ। उनकरा साथे 12 गो मंत्री भी ले सकहत शपथ। 6 गो रबी फसल के एमएसपी बढ़ा देवल गेल। केंद्रीय कर्मी सभे के दिवाली के पहिले भेटायल 3% डीए। सुप्रीम कोर्ट में लगावल गेल इंसाफ के देवी के नया मूर्ति। एकरा में अब देवी के आँख पर पट्टी न रहत। साथे साथे हाथ में तलवार के जगह संविधान के किताब रखावल गेल हे। अब वीआईपी सभे के एनएसजी सुरक्षा के जगह न भेटाएत। उ सबके सुरक्षा में अब सीआरपीएफ के लगावल जाए। पूर्व मंत्री बृज बिहारी सिंह हत्याकांड में पूर्व विधायक मुन्ना शुक्ला के पुलिस कैलक गिरफ्तार। सिवान छपरा में दारू पिए से अबले 16 आदमी के मौत के खबर आ रहा है। मौत के संख्या रोजे बढ़ रहा है। कनाडा के प्रधानमंत्री ट्रूडो आखिरकार कबूल कैलन कि निजर हत्याकांड में भारत के हाथ होवे के कोई सबूत उनखरा भीर न है। नाइजीरिया में पेट्रोल टैंकर में आग लगे से 140 से बेसी आदमी के है मौत के खबर। पाकिस्तान में एससीओ मंच से भारत के विदेश मंत्री एस जयशंकर पाकिस्तान और चीन के दिलन कड़ा सनेश। इजरायली हमला में लेबनान में 21 आदमी के है मौत के खबर। नासा के भेटायल एलियन के संकेत। गया आजाद पार्क में मनावल गए लोक उत्सव कॉमेडी महोत्सव। समूले मगध के कलाकार एकरा में लेलन भाग। ई अवसर पर अरवल के महेंद्र प्रसाद देहाती के दशरथ मांझी सम्मान से सम्मानित कयल गेल। शादीपुर मानपुर बालूघाट में मुंशी संजय यादव के गोली मार के कर देवल गेल हत्या। भुसुंडा शिव मंदिर के पीछे एगो घर से पुलिस जुएरी के पकड़ल। साथे साथे 2.78 लाख रुपया भी बरामद गए। कल आश्विन पुनिया के अवसर पर देवघाट और सूरजकुंड में कैल गेल फल्गु महाआरती। बोध गया में बौद्ध भिक्षुक सभे विश्व शांति लेल कैलन विशेष पूजा। और अब कुछ खेल के समाचार। भारतीय महिला फुटबॉलर आशालता पाकिस्तान में मैच खेल के 100 मैच खेले वाली महिला फुटबॉलर बन जातन। न्यूजीलैंड के साथे भारत पहिलका टेस्ट के पहिलका दिन के मैच बारिश के चलते हो गए रद्द। नया साल में दिल्ली में करावल जा सका है खो खो के विश्व कप। महिला टी20 विश्व कप में आज ऑस्ट्रेलिया और दक्षिण अफ्रीका अपने में सेमीफाइनल में भिड़तन। तमिलनाडु में पानी बरसे के उम्मीद है, केरल में भी पानी बरसे के उम्मीद है, ऐसा मौसम विभाग सूचना दिल का है। चल चलित एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।